नमस्कार दोस्तों, स्वागत बा और भोजपुरी न्यूज़ में। आज के खबर बा पावर स्टार पवन सिंह के तरफ से, जौना के एगो मोहब्बत अब बेचा था ऑफिशियल सॉन्ग आवे वाला बा। वही रिलीज डेट के बारे में वीडियो में बताएं आप लोगन के। तो जी हाँ दोस्त, अभी तक आप हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करें तो सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन प्रेस करिए ऑल करी, ताकि जितना भी हमारे नया खबर आपके मोबाइल में जाए सबसे पहले पहुँची। तो जी हाँ दोस्तों, इस वीडियो में पवन सिंह के एगो अपकमिंग सॉन्ग आवे वाला बा, मोहब्बत अब बेचाता। ओकरा फाइनल रिलीज डेट आ गई बा। वो गाना के भी आने कल 7 बजे रिलीज कर जाए सारेगामा हम भोजपुरी पर, जौना कि देख सकतानी पोस्टर स्क्रीन पर। फुल सॉन्ग रिलीज टुमारो एट 7 PM लिखल बा। वीडियो 7 बजे फुल HD में अपलोड करल जाए सारेगामा हम भोजपुरी पर। और ये वीडियो के पवन सिंह के ऑफिशियल फेसबुक पेज पर भी बता दिया बा कि कल सुबह 7 बजे सारेगामा हम भोजपुरी पर आवता। सैड सॉन्ग बहुत ही बेजोड़ सैड सॉन्ग बा। तई खबर कैसन लगल, खबर अच्छा लगल हो तो एक लाइक करम और चैनल नया बन चैनल का सब्सक्राइब करी। हम मिलते हैं एक अगले वीडियो के साथ, तब तक के लिए टेक केयर।